Assalamu alaikum. This is Abdurrauf. Welcome again our YouTube channel Guru of MCQs. अॼु असां वधीक भिटाई साहब जे बारे में असां पढ़ंदासीं त भिटाई साहब हिकिड़ो असांजो आम शाइर आहे त हिन मां सिंध पब्लिक सर्विस कमीशन वारा हिकु ॿ सुवाल लाज़मी खणंदा आहिनि। तव्हां जेके बि पास पेपर ॾिठा हूंदा सब्जेक्ट स्पेशलिस्ट सिंधी जो हुजे या लेक्चरार जो हुजे या SST जा जेके पेपर थी चुका आहिनि त उन मां लाज़मी भिटाई साहब जा हिकु ॿ सुवाल तव्हांखे नज़र ईंदा। त भिटाई साहब कलोड़नि जे दौर सां तालुक़ु रखंदो हो जेको 1699 ईस्वी में पैदा थियो ऐं 1752 ईस्वी में जेका आहे वफ़ात कई। तव्हांखे इहो पैदाश ऐं वफ़ात जो साल बि जेके आम शाइर आहिनि त उन्हनि जा तव्हांखे यादि रखणा पवंदा। ऐं हिजरी साल जेको आहे 1102 हिजरी में जेको आहे पैदा थियो हुयो। ऐं असांजो अॼु जो पहिरियों सुवालु आहे त शाह लतीफ़ सन 1699 में मुताबिक़ कहिड़ी हिजरी में जेको आहे हाला में हवेली में पैदा थियो त उहा 1102 हुई, 1105, 1106 या 1100। त 1102 हिजरी में जेको आहे भिटाई साहब पैदा थियो हुयो। ॿियो सवाल आहे त शाह अब्दुल करीम बुलड़े वारो शाह लतीफ़ जो रोशनीअ में रिश्ते में छा थींदो हुयो त पीउ हुयुसि या ॾाॾो हुयुसि या नानो हुयुसि या पड़ ॾाॾो हुयुसि। त हिन जो को सही जवाबु आहे त उहो पड़ ॾाॾो हुयुसि, शाह अब्दुल करीम बुलड़े वारो। ॿियो असांजो टियों सुवालु आहे त शाह लतीफ़ खे तालीम जे सिलसिले में कंहिं वटि मोकिलियो वियो हुयो त मियां साहिब ॾिनो फारूकी, आख़ूंद नूर मोहम्मद भट्टी साहब, मखदूम मोहम्मद हाशिम ठटवी साहब या शाह इनायत रिज़वी। त हिन जो सही ऑप्शन मखदूम आख़ूंद नूर मोहम्मद भट्टी साहब ॾांहुं मोकिलियो वियो हुयो। चोथों असांजो सुवालु आहे त हिकु रवायत जे मूजिबि शाह साईं पंहिंजो समूरो कलाम कराड़ ढंढ में उछलायो हो। बाद में संदन मुरीदनि समूरो कलाम कहिड़े सुघड़ ज़ाल वटां हथु कयो हुयो त माई मरखां हुई, मलयाणी मलूका हुई, मलयाणी कोड़ा हुई या मलयाणी नेमत हुई। त इन जो सही जवाबु थींदो मलयाणी नेमत खां जेको आहे हिननि हथु कयो हुयो। पंजो सुवालु आहे त कहिड़े कलोड़े हुकुमरान शाह साहब जी मज़ार ते मुक़बरो जोड़ायो त मियां यार मोहम्मद कलोड़ो हुयो, मियां गुलाम शाह कलोड़ो, मियां ख़ुदा बख़्श कलोड़ो या मियां हसन बख़्श कलोड़ो। त इन जो को सही जवाबु थींदो मियां गुलाम शाह कलोड़ो जेको आहे शाह साहब जो मुक़बरो जेको आहे बणायो हुयो। असांजो छों सुवालु आहे त शाह साहब सामिन जोगियुनि कापड़ियुनि सां गॾु किथां जो सफ़र कयो, हंगला जो, मको शरीफ़, करबला या लाहौत जो। हंगला जो जेको आहे न सफ़र कयो हुयो। त पहिरियों सुवालु जेको आहे सही थींदो पहिरियों ऑप्शन ए। सतों सुवालु आहे त शाह साहब जे ज़माने में कहिड़ी ॿारहीं हुकुमरान सिंध ते का कई हुई, कहिड़े माना ॿारहीं हुकुमरान सिंध ते का करे आयो हो त उहो अकबर बादशाह हुयो, औरंगज़ेब हुयो या हुमायूं हुयो या नादिर शाह हुयो। त इन जो सही ऑप्शन छा थींदो नादिर शाह जेको आहे शाह साहब जे दौर में सिंध ते जेको आहे का करे आयो हुन अटैक कयो हुयो। अठों असांजो सुवालु आहे त शाह लतीफ़ जी हयाती में कहिड़े बुज़ुर्ग हस्तीअ जी शहादत थी हुई, होशू जी, धोधो जी, शाह इनायत जी या हेमू कलाणी जी। त हिन जो जेको सही ऑप्शन थींदो शाह इनायत साहब जेको आहे भिटाई साहब जे दौर में वफ़ात करे वियो। नओं सुवालु आहे त शाह अब्दुल लतीफ़ भिटाई दुनिया जो वॾे में वॾो शाइर आहे त उहा ॻाल्हि सभ खां पहिरीं कहिड़े जेका आहे मग़रबी आलम साबित कई, अर्नेस्ट ट्रम्प, HT लिम्ब्रिक, जॉर्ज स्टेक या HT सूरली। त हिन जो ऑप्शन सही ऑप्शन थींदो चोथों थींदो HT सूरली जेको आहे हिन जेको आहे साबित कई हुई। ॾहों असांजो सुवालु आहे शाह जो रिसालो सभ खां पहिरीं कंहिं छपरायो, डॉक्टर अर्नेस्ट ट्रम्प, HT सूरली, सर ग्रीसन, जॉर्ज स्टेक। त हिन जो सही ऑप्शन थींदो डॉक्टर अर्नेस्ट ट्रम्प 1866 में जर्मनी खां छपरायो पहिरियों अंग्रेज़ी में। असांजो यारहों सुवालु आहे त शाह लतीफ़ जे वालिद साहब जो नालो छा हुयो, शाह मजीद हुयो, शाह हबीब हुयो, शाह अवीस हुयो या शाह हिदायत हुयो। त हिन जो सही ऑप्शन थींदो शाह हबीब हुयो जेको आहे शाह लतीफ़ जे वालिद साहब जो नालो। 12हों असांजो सुवालु आहे त शाह लतीफ़ जी ज़िंदगी जो अहवालु सभ खां अॻु कहिड़े किताब मां मिले थो, तहफ़तुल कराम मां, मेराफुल अनवार मां, मक़ालात इशरा मां या बयानुल आरफ़ीन मां। त हिन जो सही ऑप्शन थींदो तहफ़तुल कराम मां। असांजे शाह साहब जो पहिरीं ज़िंदगी जो अहवालु तहफ़तुल कराम जे किताब मां मिले थो असांखे। 13हों असांजो सुवालु आहे छाकाणि त इहे इंपॉर्टेंट MCQs आहिनि 50+ असांजा शाह लतीफ़ जा MCQs आहिनि असां पढ़ंदासीं त इहे इंपॉर्टेंट आहिनि। मां को बि सुवालु असांजो सिंध पब्लिक सर्विस कमीशन में अची सघे थो SST टेस्ट जे लाइ। शाह साहब खे जंहिं औरत सां 20 सालनि जी उमिरि में इश्क़ु लॻो हुयो त उन्हनि जो नालो छा हुयो, सईदा बेगम, शाहर बानू, राणी सुल्ताना, वहीदा बानू। त हिन जो सही ऑप्शन थींदो सईदा बेगम हुयो जंहिंखे शाह साहब खे इश्क़ु लॻो हुयो। शाह साहब पाण सां गॾु कहिड़ा किताब रखंदो, शाह साहब पाण सां गॾु 3 किताब रखंदो हुयो
त शाह करीम जो रिसालो, मसनी मौलाना रूमी, क़ुरान शरीफ़, इहे सभई जेको आहे शाह साहिबु पाण सां किताब गॾु रखंदो हुयो। ॿियो असांजो 15हों सुवालु आहे शाह साहिब वटि। शाह साहिब जो मुक़बरो जेको आहे कहिड़े राज़ी ठारायो हो? ईदन राज़ू या अब्दुल्ला राज़ू या साइनो राज़ू या सुलेमान राज़ू? त इन जो ईदन जेको आहे इहो सही ऑप्शन आहे जंहिं शाह साहिब जो मुक़बरो ठाहियो हुयो। 16हों सुवालु आहे त शाह साहिब केतिरी उमिरि में वफ़ात कई हुई? 60 साल, 63 साल, 70 साल, 90 साल? त इन जो सही ऑप्शन थींदो 63 साल। 63 साल में शाह साहिबु वफ़ात कई हुई। मीरनि जी साहिबीअ में शाह साईं जी मुक़बरे जी मरमत कहिड़े हुक्मरान कराई? मीर नसीर ख़ान टालपुर, मीर करम अली ख़ान टालपुर, मीर मोहम्मद नूर मोहम्मद ख़ान टालपुर, त मीर फ़तह अली ख़ान टालपुर? त इन जो सही ऑप्शन थींदो मीर नसीर अली ख़ान टालपुर जेका आहे शाह साहिब जी मरमत कराई। छाकाणि त कलोड़नि जे दौर खां पोइ टालपुरनि जो दौरु आयो त पोइ हिन शाह साहिब जी मुक़बरे जी मरमत कराई हुई। त ॿियो असांजो सुवालु आहे त 18हों शाह लतीफ़ जी दरगाह ते कहिड़ी राति जो शाह साहिबु दरगाह ते कहिड़ी राति जो ख़ासि तौर ते जाॻंदो हुयो? त राग ख़ासि तौर ते जाॻी करे राग ॻाईंदो हुयो। त आचर जी राति हुई, सूमर जी राति हुई, अंगारे जी राति हुई या जुमे जी राति हुई? त इन जो सही ऑप्शन थींदो उहो जुमे जी राति ते शाह साहिबु जेको आहे राग ॻाईंदो हुयो। 19हों असांजो सुवालु आहे त शाह साईं नंढपण में कहिड़ी रांदि जो शौक़ीन हुयो? त मल जो, विझोटी जो या गज़ कमाइण जो या कोॾी कोॾी जो? त शाह साहिबु गज़ कमाइण जो जेको आहे वॾो शौक़ीन हुयो। असांजो 20हों सुवालु आहे त शाह लतीफ़ मौसीक़े जो कहिड़ो साज़ ईजाद कयो? छपड़ी, तंबूरो, दुल, शरनाई? त तंबूरो ॻाईंदो हो शाह साहिबु। ऑप्शन नंबर ॿियों सही थींदो। ॿियो असांजो सुवालु आहे त उन हिंदू शाइर जो नालो ॿुधायो जंहिं शाह लतीफ़ जी गहरी दोस्ती हुयसि? सामी सां, रूहल फ़क़ीर सां, भगत सां या सूफ़ी दलपत सां? त मदन भगत सां शाह लतीफ़ जी काई तमामु गहरी जेका हुई दोस्ती हुई। शाह लतीफ़ सभ खां अवल किथां जो सफ़र कयो हुयो? गंजे टकर जो, हंगलाज जो, लाहौत जो या थर जो? त इन जो सही ऑप्शन थींदो हंगलाज जो पहिरियां शाह साहिबु सफ़र कयो हुयो। 1740 ईस्वी धारे शाह साईं जो गिन सां गॾु केॾांहुं सफ़र ते रवानो थियो हुयो? लाहौत, कोहिस्तान, हंगलाज या थर? त इन जो सही ऑप्शन थींदो हंगलाज ॾांहुं वियो हुयो। 24हों असांजो क्वेश्चन आहे त कहिड़े शाइर खे निज सिंधी राग जो बानीकार चयो वेंदो आहे? त काज़ी कादन खे, शाह करीम खे, शाह इनायत खे या शाह लतीफ़ खे? त भिटई साहिब खे चयो वेंदो आहे शाइरी जो निज राग ॻाईंदड़ बानीकार। कहिड़े बुज़ुर्ग शाह साहिब खे पंहिंजो मुरीद थियण लाइ चयो हुयो? मखदूम मोहम्मद हाशिम ठठवी साहिबु, मखदूम मोहम्मद ज़मान लवारी साहिबु, मखदूम नूर साहिबु, मखदूम अब्दुल नराई साहिबु? त इन जो सही ऑप्शन थींदो मखदूम मोहम्मद ज़मान लवारी साहिबु। इहो जेको आहे भिटई साहिब खे पंहिंजी मुरीद थियण जो चयो। इहो SST टेस्ट में सुवालु अची चुको आहे त शाह भिटई जो हम असर जेको केरु हुयो? त इहो मखदूम मोहम्मद ज़मान लवारी साहिबु हुयो। असांजो 26हों क्वेश्चन आहे त शाह लतीफ़ खे कहिड़े सिंध जी कहिड़ी ढंढ सां बेहद जेको हुयो चाह हुयुसि, मोहबत हुयसि? त उहा करार ढंढ हुई, मंछर हुई, किंजर हुई या हमल हुई? त उहा करार ढंढ हुई। असांजो 27हों सुवालु आहे त शाह साईं जी उन्हनि सूरमियुनि जा नाला ॿुधायो जंहिंजो तालुक़ु उमरकोट सां हुई? त उहो मूमल, मारवी या उहे ॿई या मां को बि न? त इहे ॿई जेके आहिनि मूमल मारवी जेको आहे उमरकोट सां तालुक़ु रखनि थियूं। 28हों असांजो क्वेश्चन आहे त लतीफ़ साईं जी उन हम असर जो नालो ॿुधायो जेको मौलूदनि जो तमामु वॾो शाइर हुयो? त मियां साहिब ॾिनो साहिबु, रूहल फ़क़ीर, मखदूम अब्दुर्रऊफ़ भट्टी, जलाल कटी साहिबु? त मखदूम अब्दुर्रऊफ़ भट्टी साहिबु जेको आहे मौलूदनि तमामु वॾो कमु कयो हो। त अहिड़े हिसाब सां क्वेश्चन ईंदा आहिनि त रूहल फ़क़ीर या मखदूम अब्दुर्रऊफ़ भट्टी साहिबु या जलाल कटी माना कहिड़े दौर सां तालुक़ु रखंदा? जेके मेन जेके फेमस शाइर आहिनि त उहे तव्हांखे यादि रखणा पवंदा। त इहे सभई जेके आहिनि कलोड़नि जे दौर सां तालुक़ु रखंदा। शाह साईं जी उन हम असर जो नालो ॿुधायो जेको काफ़ी जो बहितरीनु शाइर हुयो? त मियां साहिब ॾिनो फारूकी, मदन भगत साहिबु, तमर फ़क़ीर, साहिबर मोची? त मियां साहिब ॾिनो फारूकी साहिबु जेको हुयो काफ़ी जो तमामु वॾो शाइर हुयो कलोड़नि जे दौर में। लतीफ़ साईं पंहिंजे शाइरीअ में गजर कंहिंखे चयो आहे कोठियो आहे? त मूमल खे, सूमल खे, मारवी खे या ससुई खे? इहो बि हिकिड़ो इम्पॉर्टेंट MCQ आहे SST टेस्ट जे लाइ। त उन मूमल खे जेको आहे कोठियो आहे गजर। ॿियो असांजो क्वेश्चन नंबर असांजो 31 आहे लतीफ़ साईं सिंध जी कहिड़े हकम जे दौर खे सुनहरी दौर सॾियो आहे? त सूमरा ऐं समा ऐं आरगून ऐं तुरखान या राय बर्मन सां? सूमरा ऐं समा जेको आहे
इन दौर खे शाह साहिब जेको आहे सुनहरी दौर जेको आहे कोठियो आहे। ॿियो असांजो 32 क्वेश्चन आहे कैम्ब्रिज यूनिवर्सिटी मां शाह लतीफ़ भिटाई ते PhD कंदड़ ख़ातून जो नालो ॿुधायो। फामिदा हुसैन, ॿियो आहे दर शहरवार सैयद मेहता महबूब या उमे कलसूम। इन क्वेश्चन में डाउट आहे त फामिदा हुसैन आहे आई थिंक या मेहता महबूब आहिनि, ॿिन्हिनि में को बि क्वेश्चन थी सघे थो, इनखे असां छॾियूं था। क्वेश्चन नंबर असांजो 33 आहे त शाह जे रिसाले गंज जो पुराणो नुस्ख़ो कहिड़े सन में लिखियो वियो? 1770 में, 1800 में, या 1792 में, या 1900 में? त 1800 में जेको आहे शाह जे रिसाले गंज जो पुराणो नुस्ख़ो लिखियो वियो। ॿियो असांजो 34 क्वेश्चन आहे त सूफ़ी शायनात शहीद जो ज़िक्र शाह साईं पंहिंजे कहिड़े सुर में कयो आहे? सुर रामकली, सुर डर, सुर सिनी, या सुर कामोद? त सुर रामकली में जेको आहे शाह साहिबु शायनात जो ज़िक्र कयो आहे। हाणे शाह साहिब जा कुझु सुर जेके आहिनि असां उन जे बारे में डिस्कस कंदासीं। शाह साहिबु मोस्टली जेके आहिनि 30 जेके आहिनि सुर कया आहिनि, त इन हर सुर में हुन मुख़्तलिफ़ शयुनि जी ॻाल्हि कई आहे। जे सर कामोड में शाह साहिबु जेको आहे नूर जाम तमाची जो ज़िक्र कयो आहे ऐं इमामनि जो बि ज़िक्र कयो आहे। ॿियो 35 क्वेश्चन असांजो आहे त शाह लतीफ़ पंहिंजे कहिड़े सुर में शेर सफ़र जो ज़िक्र कयो आहे? त उहो कहिड़ो सुर खावड़ी, सुर रामकली, उन ॿिन्हीअ में, या ॿिन्हीअ में बि न? त उन ॿिन्हीअ में जेको आहे शेर सफ़र जो शाह साहिबु ज़िक्र कयो आहे। असांजो 36 क्वेश्चन आहे नांग बलाइन जो ज़िक्र शाह साहिबु कहिड़े सुर में कयो आहे? सुर काहुड़ी, सुर डर, सुर कोहियारी, या सुर कारायल? त इहो सुर कारायल आहे जंहिंमें शाह साहिबु जेको आहे नांग बलाइन विछिन जो ज़िक्र कयो आहे। 37 क्वेश्चन आहे असांजो आहे सिंधी अदब जे उन्हनि आलमनि ऐं शाइरनि जा नाला ॿुधायो जेके शाह लतीफ़ जे इर्द गिर्द दफ़न थियल आहिनि, उनजे आस पास जेके दफ़न थियल आहिनि। मीर अब्दुल हुसैन सांगी साहिबु आहे, अलामा उमर बिन दाऊद पोटो साहिबु, आगा सलीम साहिबु, या उहे सभई? त उहे सभई जेको आहे शाह साहिब जे आस पास दफ़न थियल आहिनि। ॿियो असांजो 38 क्वेश्चन आहे त लताइफ़ लतीफ़ कंहिंजो लिखियलु फ़ारसी ज़बान में किताबु आहे? त मीर हसन ख़ान, मीर अब्दुल हुसैन सांगी साहिबु, मीर अली नवाज़, या मीर सूबेदार? त मीर अब्दुल हुसैन सांगी साहिबु जेको आहे फ़ारसी में इहो किताबु लिखियो, पर इहो असुलु किताबु जेको आहे लिखियलु जेको आहे दीन मोहम्मद वफ़ाई साहिब जो आहे। लताइफ़ लतीफ़ जेको आहे कंहिंजो लिखियलु किताबु आहे? तव्हांखे मां ॿुधायो त इहो मौलाना दीन मोहम्मद वफ़ाई साहिब जो लिखियलु आहे, पर हिन फ़ारसी में जेको आहे मीर अब्दुल हुसैन सांगी साहिबु जेको आहे तर्जुमो कयो आहे। ॿियो असांजो क्वेश्चन आहे 40 नंबर शाह लतीफ़ जा वॾा असुलु किथां जा रहाकू हुया? दमशक जा, मक्को शरीफ़ जा, या हरात जा, या कंधार जा? त हरात जा जेके हुया शाह लतीफ़ जा वॾा हुतां जा रहाकू हुया। 41 क्वेश्चन आहे त शाह लतीफ़ जी विलादत खां पोइ संदसि वालिद शाह हबीब कहिड़ी शहर में लॾे आयो हुयो? हैदराबाद में, टंडो आदम में, टंडो अलायार में, या कोटड़ी में? त उहो कोटड़ी में लॾे आयो हुयो। शाह लतीफ़ जे कलाम में काक जो ज़िक्र कहिड़े किसे सां मनसूब आहे? ससी पनू, मुम्बल राणो, नूर जाम तमाची? त उन मां को बि न। त इन जो सही जेको ऑप्शन थींदो उहो मुम्बल राणो थींदो। त मुम्बल राणे में जेको आहे काक जो ज़िक्र शाह साहिबु कयो आहे। 43 क्वेश्चन आहे असांजो शाह साईं जे कलाम में कीच जो जेको ज़िक्र आहे उहो कहिड़े किसे सां मनसूब आहे? इहो बि हिकिड़ो असांजो इंपॉर्टेंट क्वेश्चन आहे SSC टेस्ट जे लाइ। उहो ससी पनू आहे, मुम्बल राणो, उमर मावी, या उमर ऐं गंगा? त उहो ससी पनू जे सां जेको आहे तालुक़ु रखे थो, इहो किसो उन सां मनसूब आहे। 44 असांजो क्वेश्चन आहे त शाह साईं जे कलाम में मलीर जो जेको ज़िक्र आहे इहो बि हिकिड़ो इंपॉर्टेंट क्वेश्चन आहे। उहो दास्तान उहो कहिड़े दास्तान सां मनसूब आहे? त उहो लीला मजनू, ससी पनू, उमर मारवी, या सोणी मिहार? त उहो उमर मारवी सां जेको आहे मनसूब आहे। ॿियो असांजो आहे त शाह साईं जी कहिड़े फ़क़ीर जो औलाद संदसि दरगाह जी मजावरी कंदो अचे थो? कहिड़ो जेको आहे शाह साहिब जो फ़क़ीर आहे जेको शाह साहिब जी दरगाह जी मजावरी कंदो अचे थो? त उहो तमर फ़क़ीर आहे, वगंद फ़क़ीर आहे, मदन भगत आहे, साबिर मोची आहे? त उहो तमर फ़क़ीर आहे जेको शाह साहिब जी मज़ार जी दरगाह जी मजावरी कंदो अचे थो। 46 क्वेश्चन आहे त शाह लतीफ़ कहिड़े दौर सां तालुक़ु रखंदो? बिल्कुलु इहो तव्हांखे ख़बर आहे त इहो टालबो। त कहिड़ी किताब तहफ़तुल कलाम जंहिंमें शाह साहिबु सभ खां अवल अहवाल मिले थो उन जी लेखक जो नालो ॿुधायो? त उहो मीर फाज़िल बकरी साहिबु आहे, मीर अली शेर आहे, मियां साबरुद्दीन आहे, या साहिबुद्दीन आहे? त मीर अली शेर जी किताब मां शाह साहिब जो पहिरियों जेको आहे तहफ़तुल जेको कलाम में त शाह साहिब जो पहिरियों अहवाल मिलियो आहे, पर उहो उन जो लेखक केरु आहे? त उन जो लेखक जेको आहे मीर अली शेर साहिबु आहे। इहो बि हिकिड़ो इंपॉर्टेंट MCQ आहे। ॿियो 48 क्वेश्चन असांजो आहे त शाह लतीफ़ जे नाले पुठियां कहिड़े शहर में यूनिवर्सिटी आहे? बिल्कुलु इहो तव्हांखे ख़बर आहे त इहो खैबर यूनिवर्सिटी आहे त शाह लतीफ़ जे नाले सां।
49 क्वेश्चन आहे त शाह अब्दुल लतीफ़ भुट्टाई साहब जी चेयर जेका आहे कहिड़े शहर में आहे, त उहा कहिड़ी माना यूनिवर्सिटी में आहे? कराची यूनिवर्सिटी में आहे, शाह अब्दुल लतीफ़ भुट्टाई यूनिवर्सिटी में आहे, सिंध यूनिवर्सिटी में आहे या मेहरान यूनिवर्सिटी में आहे? त उहा कराची यूनिवर्सिटी में आहे। जीअं सचल संभल जी जेका आहे चेयर जेका आहे शाह अब्दुल लतीफ़ यूनिवर्सिटी में आहे। त जीअं डॉक्टर नबी बख्श जी चेयर जेका आहे सिंध यूनिवर्सिटी में आहे, त इन मां क्वेश्चन बि लाज़मी SST वारा ॾींदा आहिनि। जेके मशहूरु असांजा शाइर आहिनि जेके लेखक आहिनि, त उन्हनि जूं जेके चेयर आहिनि ऐं त उहे बि तव्हांखे यादि रखणियूं पवंदियूं। त उहे सिंध बोर्ड सर्विस कमीशन वारा पहिरियां SST टेस्ट में इहे चेयर ॾेई चुका आहिनि। असांजो आख़िरी सुवालु आहे त शाह साहब जे हिसाब सां शाह डॉक्टर अर्नेस्ट ट्रंप जी शाह जे रिसाले जेको हिन जर्मनी मां शाया करायो, त उन में केतिरा सुर हुया? जेको डॉक्टर अर्नेस्ट ट्रंप जेको आहे शाह जो रिसालो पहिरियां अंग्रेज़ी में 1866 में जर्मनी में छपिरायो हो, त उन में सुर घणा हुया? त उन में 26 सुर हुया। हूअं शाह साहब जेको आहे 30 सुर ॻाया आहिनि, त उन में हिन जेको आहे 26 सुर जेको हुया छपिराया हुया पंहिंजे शाह जे रिसाले में। ॿियो असां शाह साहब जा जेके इहे हुया असांजा कुझु शाह साहब जे हिसाब सां MCQ वधीक असां शाह साहब ते ॿियो लेक्चर रिकॉर्ड कंदासीं। थैंक यू वेरी मच।